अगर आपने अभी तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो लाल बटन दबा के इसे सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के चैनल को अपडेट करें। मिक्स बाय दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो हावे धर्मशाला के पास। प्रेजेंटेड बाय डीकेबी फिल्म्स। हमे कोई बचोइत कैसे के होई कहाँ ये धनी बताओ ना। हमे कोई बचोइत कैसे के होई कहाँ हमरा तो सुन रानी लागेला बहुत घाम। हाथे हसुआ न कबो हम धइले बानी, हाथे हसुआ न कबो हम धइले बानी। अच्छा सखी संगे हम सखी संगे कोटनिया हम कोइले बानी। सखी संगे कोटनिया हम कोइले बानी। हर चिंता मत करी, अरे हमरा आरामे हो गए। कोटनिया हम कोइले बानी। कोटनिया हम कोइले बानी। प्रेजेंटेड बाय डीकेबी फिल्म्स। धरो न दम हो सब करब हो देह खाली तू हमरो गतन बनई हो लगे तू ओई हो बोझा उठई हो तू हमरे नुमा। खुद तो चुभ चुभ गोरतावे हो देखी तो हमरा खिस बोरतावे हो। इहे कोरे खातिर तोहके न लइले बानी, इहे कोरे खातिर तोहके न लइले बानी। कुआरे में सब काम कोइले हमरा मालूम बा। कुआरे में सब काम कोइले सखी संगे हम सखी संगे कोटनिया हम कोइले बानी। सखी संगे कोटनिया हम कोइले बानी। कुआरे में सब काम कोइले बानी, कोइले बानी, कोइले बानी। प्रेजेंटेड बाय डीकेबी फिल्म्स। आमाजी संगे हम हो जाए 4 बजे होते भोर हरिया हो बुझले भोर हरिया हो जाई काम हो मिली आराम हो आज हो होते दोपहरिया नु हो। चूहे पोसला परेशान बानी देख के घाम हम हरान बानी। बबलू नरसिंह निरंजन के बोला बोले बानी, नागेंद्र नरसिंह के बोला बोले बानी। हम कुआरे में सब काम कोइले बानी। हम कुआरे में सब काम कोइले बानी। अच्छा सखी संगे हम सखी संगे कोटनिया हम कोइले बानी। सखी संगे कोटनिया हम कोइले बानी। हमे कोई बचोइत कैसे के होई कहाँ ये धनी बताओ ना। हमे कोई बचोइत कैसे के होई कहाँ हमरा तो सुन रानी लागेला बहुत घाम। हाथे हसुआ न कबो हम धइले बानी, हाथे हसुआ न कबो हम धइले बानी। कुआरे में सब काम कोइले बानी। हम कुआरे में सब काम कोइले बानी। अच्छा सखी संगे हम सखी संगे कोटनिया हम कोइले बानी।